محفل رسول سے نکلتے تھے، پھر رسول کی محفل سے نکل کے وہ کھل کے اپنے عقیدے کا اظہار کرتے تھے، اور خدا بذریعہ جبرائیل رسول کو حکم پہنچا دیتے تھے، میرا حبیب یہ تو ابھی تیرے پاس سے اٹھ کے گئے، ابھی ابھی یہ تیرے پاس جو بیٹھے ہوئے تھے، انہوں نے تیری غیر موجودگی میں تیری اس بات کا یہ مذاق اڑایا ہے۔ تو یہ ساری باتیں دور رسول میں تو واضح ہوتی نہیں، اور رسول بتاتے رہے کہ خدا بار بار کہہ رہا ہے منافقون کے لیے یہ آیت بھی بھیجی ہے، یہ بھی منافقین کے لیے بھیجی ہے، یہ بھی منافقین کے لیے بھیجی ہے۔ آخر ایک دن محفل پیغمبر میں رسول کے جلیل القدر صحابہ بیٹھے تھے، جن میں حضرت سلیمان محمدی اور حضرت ابو ذر بیٹھے ہوئے تھے۔ انہوں نے کہا یا رسول اللہ، آپ کی زندگی میں تو پتہ چل گیا ہے کہ قرآن بتا دیتا ہے کہ منافق کون ہے، لیکن آپ کے جانے کے بعد جب آیتیں نہیں اترا کریں گے تو کیسے پتہ چلے گا کہ منافق کون سا ہے؟ رسالت میں آپ نے دیکھا مسجد کے کونے میں ریت پہ سر جھکائے ہوئے علی قرآن لکھ رہے تھے، امیر المومنین کی طرف ہاتھ کا اشارہ کر کے اہل سنت کتاب میں رسول نے کہا یا علی کاما اٹھیے گا، علی اٹھ کے کھڑے ہوئے۔ رسول نے سلمان ابو ذر سے کہا پورے مدینے کے میرے صحابہ کو بتا دو یہ ہے مومن اور منافق کی پہچان، اس کی محبت، اس کی محبت عین ایمان ہے، اس کی محبت عین ایمان ہے، اور اس کا بغض منافقت۔ یہ اہل سنت برادران کی جید احادیث کی کتابوں میں مسلسل یہ حدیث درج ہوئی ہے کہ مومن اور منافق کی پہچان صرف اور صرف محبت امیر المومنین، اور خدا نے مذمت کی ہے کہ اگر منافق دل میں ایمان نہ رکھے تو زبان سے کلمہ پڑھے تو اسے کوئی فائدہ نہیں ہوگا۔ ایک شخص نے محفل رسول میں آ کے کہا پوچھا تھا یا رسول اللہ نیکیاں کیا ہیں اور گناہ کیا ہیں، سیئات کیا ہیں اور حسنات کیا ہیں؟ اس نے کہا کہ رسول بتائیں گے نماز نیکی ہے، جھوٹ گناہ ہے، روزہ نیکی ہے، چوری گناہ ہے، زکات نیکی ہے، زنا گناہ ہے۔ رسول مجھے نیکیاں گنوائیں گے اور گناہ گنوائیں گے، یا رسول اللہ نیکیاں کیا ہیں اور گناہ کیا ہیں؟ اور اس نے فوراً کاغذ قلم نکالا، یا رسول نیکیاں بھی لکھوائیں گے اور گناہ بھی لکھوائیں گے۔ سنی کتابوں میں، حدیث کی کتابوں میں ہے۔ رسول نے فرمایا حب علی سے بڑی نیکی کوئی نہیں، بغض علی سے بڑا گناہ کوئی نہیں، حب علی سے بڑی نیکی کوئی نہیں ہے۔ یاد حب علی سے بڑی نیکی کوئی نہیں ہے، بغض علی سے بڑا گناہ کوئی نہیں۔ اگر دل میں علی کی محبت نہ ہو اور دل میں علی کی دشمنی ایک رائی کے دانے کے برابر ہو، اور حدیث پیغمبر ہے کہ احد کے پہاڑ کے برابر سونا راہ خدا میں خرچ کیا جائے، 70 حج پیدل میں محمد کے ساتھ کیے، صفا اور مروہ کے درمیان غربت کی حالت میں مر جائے، اور رائی کے دانے کے برابر میں میرے بھائی علی کا بغض اس کے دل میں ہوا، فرمایا جنت دور کی بات ہے خوشبو بھی نہیں سونگھ سکتی۔ اس کی وضاحت کی تھی جب حضرت عمار یاسر نے پوچھا تھا یا رسول اللہ مجھ سے صحابہ پوچھتے ہیں کہ رسول نے کہا ہے کہ میرے بھائی علی کی محبت دل میں نہیں ہوگی تو کوئی نیکی فائدہ نہیں دے گی۔ کتنی بہترین وضاحت کی، فرمایا اس لیے کہ بغض علی نجاست ہے، ایک برتن میں نجاست کا ایک قطرہ ڈال دیا جائے، پھر اس کے بعد جو بھی چیز پاک ڈال لیں گے وہ خود بخود نجس ہو جائے گی۔ میں سمجھا تھا شاید اس کے بعد مجھے سمجھانے کی ضرورت نہیں پڑے گی، نجاست کا ایک قطرہ ڈال دیا جائے، پاک چیز بھی ڈالو تو نجس ہو جائے گی۔ بغض علی ہے نجاست، دل میں رکھ کے نماز بھی پڑھو، روزہ بھی رکھو، زکات بھی دو، تلاوت بھی کرو۔ جنگ صفین میں جب مولا امیر المومنین نے اپنے ایک صحابی سے کہا تھا کہ جاؤ لشکر شام پہ حملہ کرو، وہ لشکر شام پہ حملہ کرنے کے لیے اپنا ایک دستہ لے کے آگے بڑھا تو انہوں نے دیکھا کہ مالک اس طرح آ رہا ہے، انہوں نے فوراً قرآن نیزوں پہ بلند کر لیا، مالک اس طرح اپنا لشکر لے کے واپس آ گئے۔ علی نے فرمایا مالک حملہ کیوں نہیں کر کے آئے؟ فرمایا مولا حملہ کرنے گیا تھا لیکن انہوں نے قرآن نیزوں پہ اٹھا لیا، قرآن نیزوں پہ اٹھا لیے ہے۔ تاریخ کہتی ہے بجلی کسی تیزی سے گھوڑے کی سین پہ آئے، علی نے اپنی ذوالفقار کو ہوا میں لہرایا، مالک نے کہا مولا کہاں جا رہے؟ فرمایا ان پر حملہ کرنے کے لیے۔ اس کا مولا حملہ تو میں بھی کر سکتا تھا لیکن مولا میں تو قرآن دے کے واپس آ گیا۔ علی نے بھاگتے گھوڑے کی سین پہ کہا مالک قرآن ان کے حلقوں میں اٹکا ہوا ہے، قرآن ان کی گردنوں میں پھنسا ہوا ہے۔ اس کا مولا ایسے بھی قاری ہوتے ہیں جو قرآن پڑھے اور قرآن حلق میں رک جائے۔ فرمایا تو نے نبی سے نہیں سنا القرآن مع علی وعلی مع القرآن، قرآن اور علی ہمیشہ اکٹھے ہوتے ہیں۔ قرآن دل میں آنے سے پہلے حلق میں رک کے دیکھتا ہے، اگر دل میں علی ہو تو ادھر جاتا ہے ورنہ حلق میں رک جاتا۔ یار بسم اللہ تو یہ سب سے بڑا اعتراض ہے کہ آپ شاید صحابہ پیغمبر کو نہیں مانتے، ہم صحابہ پیغمبر کو مانتے ہیں، لیکن قرآن ہمیں بتا رہا ہے کہ ہر صحابی مومن نہیں تھا۔ 12 منافقین کے نام تو رسول لکھوا کے گئے تھے حذیفہ کو، وادی عقبہ 12 منافقین کے نام تو اہل سنت کتابوں میں لکھا ہے، صحیح بخاری میں لکھا ہوا ہے، محدثین نے لکھا ہے کہ رسالت امام نے حضرت حذیفہ یمان کو لکھوا ہے۔ حذیفہ کے پاس وہ نام موجود تھے اور بہت بڑی شخصیت، رسول کے جانے کے بعد
क्योंकि रसूल ने कहा था हुज़ैफा मुनाफिक की सबसे बड़ी निशानी क्या होगी? सबसे बड़ी निशानी ये होगी नाम न बताना। नाम बताओगे इस्लाम यहीं पर रुक जाएगा, तबलीग इस्लाम का सिलसिला बंद हो जाएगा। ये आवाज बुलंद कर देंगे कल मुसलमान करता है, मुसलमान करने के बाद फिर उनके कत्ल के फतवे दे देता है, तबलीग इस्लाम रुक जाएगी। तू नाम ना बताना। हुज़ैफा ने कहा मौला कैसे हो सकता है कि दिलों में मुनाफिकत रखें, आपसे दुश्मनी रखें, आपके कत्ल का इरादा करें, आपकी ऊंटनी को पहाड़ी से गिराने का सोचें और इनके नाम ना बताए जाए। फरमाया हुज़ैफा एक निशानी है, मेरी जिंदगी में मरेंगे मैं जनाजा नहीं पढ़ाऊंगा, मेरे बाद मरेंगे अली जनाजा नहीं पढ़ाएगा। अब हमसे ये ना पूछा करो कि तुम किसे मानते हो किसे नहीं मानते, हमें ये बताया हो कि अली किसके जनाजे में गए थे। मसरूफियत है क्या? मसरूफियत थी कि अली नहीं गए? अगर मसरूफियत की वजह से ना जाना होता मदाइन में जाके सलमान का जनाजा पढ़ा दिया। मुनाफिक का जनाजा रसूल ने फरमाया। और जब भी मदीने में कोई मरता था एक बहुत बड़ी शख्सियत हुज़ैफा के दरवाजे पे आती थी, तू जनाजे पे जा रहा है? हाँ? चले फिर अब मैं ये अकीदा ये लफ्ज अगर आपके ज़हन बन गए तो अब मैं कहना लगा हूं इस पैगाम को जहां तक हो सके वो नशर कर दीजिए। बरादरान अहले सुन्नत, आपको बहुत गलत गाइड किया गया है कि हम शिया सहाबा इकराम की इज्जत नहीं करते, हम सहाबा को बुरा कहते हैं। मैं दुआए ज़हरा नॉर्थहैम्पटन में इस पूरे मजमे की नुमाइंदगी करते हुए कह रहा हूं हम सहाबी को बुरा नहीं कहते, हम मुनाफिक को बुरा कहते हैं। हम सहाबा पैगंबर को मानते हैं लेकिन हम मुनाफिकीन को नहीं मानते। और जब आप हम पर एतराज करते हैं ना तो मैंने तो पहली 2, 3, 4 मजलिसों में बार बार ये रिपीट किया है कि आपके पास भी तो मुकम्मल बायोग्राफी जिन्हें साहब की है उनकी तादाद 7,000, उनसे ज्यादा को तो आप ही नहीं मानते। जब आप हम पर एतराज करते हैं ना कि शिया सहाबा को नहीं मानते, मैं खुल के बात कर लेता हूं, बंदे खुल के बात नहीं करते। आपके जहन में कुछ लोग होते हैं, कुछ लोगों को आप जहन में रख के तो आप ना सहाबा का नाम ना गलत इस्तेमाल करें, बाकी सब लोगों को तो ना गलत करें, आप नाम लेके बताया करें कि आप इन्हें क्यों नहीं मानते। अकीदे में खुल के आए ना कि आप चंद नाम जहन में रख के कहते जी आप सहाबा को क्यों नहीं मानते, और फिर हम भी ऐसे जवाब देते हैं। हम भी उन्हीं को जेल में रख के हम भी कह देते हैं कि हम सबको नहीं मानते। तो ये खत्म फासले तब होंगे जब थोड़ा थोड़ा मसलहत का पर्दा दरमियान से हट जाएगा। आप बाय नेम हमसे पूछें, हम आपको बाय नेम बताएं। आप हमसे, चले मैं अच्छा करके कह देता हूं, आप हमें बाय नेम पूछें, हम आपको बाय कैरेक्टर जवाब देंगे। आप हमें बाय नेम बताएं, आप कहें जी आप इनको क्यों नहीं मानते, हम फौरन किताबों से कैरेक्टर पढ़ेंगे, उस पढ़ने के बाद आपको कहेंगे जी ये किरदार है। हम शख्सियत परस्ती नहीं करते, हम किरदार की इज्जत करते हैं। अगर तो ये किरदार इज्जत के काबिल है तो मान ले। यकीन करें हम फैमिली बैकग्राउंड की वजह से ना किसी को छोड़ते हैं ना मानते। अगर हम फैमिली बैकग्राउंड देखते तो मोहम्मद बिन अबी बकर को क्यों मानते? शिया मरता मर जाता है लेकिन यजीद के लिए इतना सा भी नरम गोशा नहीं रखता। उसके बेटे ने सिर्फ आगे अपने बाप के तख्त को ठोकर मारी है, कैरेक्टर आया सामने, हमने किरदार कबूल कर लिया। क्या मसलहत थी, क्यों किया था, हमने कहा नहीं ये जुमला काबिल कबूल है, बेशक यजीद का बेटा है। तो हमारे यहां नहीं देखा जाता कि कौन किसका बाप है किसका बेटा है, हम ये देखते हैं कि उसकी अहले बैत से और रसूल के घर से मोहब्बत क्या है। तो अगर हमारा ये म्यार गलत है, आप ये समझते हैं कि नहीं हम अंधी तकलीद करें, हर किसी को मानना शुरू कर दें, तो ये हमसे। अब हम आपको बताते हैं कि असहाबे पैगंबर में से देखें ये जो इतना बड़ा वाकया रूनुमा हो गया है, 10 दिन से हम रो रहे हैं, 10 दिन से हम सड़कों पे हैं, पूरी दुनिया का हर शिया इन 10 दिनों में स्याह लिबास पहन के एहतजाज कर रहा है। ये एहतजाज किस चीज का है? इमाम हुसैन की शहादत का। 61 हिजरी को 10 मुहर्रम को इराक के सहरा में नबी के खानदान का एक कत्ल हुआ है। हम आज तक सड़कों पर इसलिए फिर रहे हैं, एहतजाज इसलिए कर रहे हैं कि उस कत्ल के हकीकी कातिल गिरफ्तार नहीं हुए। मैं बड़ी अहम गुफ्तगू आपसे करना चाहूंगा क्योंकि शब अशूर है, तो मैं चाहता हूं कि पैगाम पूरे का पूरा नशर हो जाए। हम ये चाहते हैं कि कत्ल हुसैन पर इंसाफ हो। मुसलमान अगर अपने दामन से कत्ल हुसैन का धब्बा खत्म करना चाहते हैं तो उन मुजरिमों की इज्जत करना छोड़ दें जो बिला वास्ता या बिल वास्ता कत्ल हुसैन में शरीक है। कत्ल हुसैन में अकेला यजीद शरीक नहीं है, कत्ल हुसैन में यजीद सिर्फ आलायकार है। यजीद के पीछे कुछ मुहर्रिकात हैं जिनकी वजह से उसने इतना बड़ा कदम उठा लिया कि जिसका कलमा पड़ता था उसी का खानदान कत्ल किया। और यह वाकया कोई 200 साल बाद भी नहीं हुआ, नबी के जाने के 50 साल बाद। उस दौर में अगर जाकर देखें तो उस दौर में लोगों की जो एवरेज एज है वो 100 साल से ऊपर होती थी। इमाम हुसैन अलैहिस्सलाम के असहाब में से 90-91 साल के असहाब तो हुसैन के साथ लड़ रहे थे, इमाम हुसैन के लश्कर में शामिल थे। तो इसका मतलब है कि 100+ लोग आसानी से जी लेते थे। और ये वाकया करबला कब हुआ? रसूल की शहादत से 50 साल बाद। इसका मतलब है कि वो लोग जिंदा थे जिन्होंने अपनी आंखों से नबी को देखा था, वो रसूल जिंदा थे जिन्होंने अपनी आंखों से नबी की गोद में हुसैन देखा। उन लोगों ने इस कत्ल में क्या किरदार अदा किया, वो वाकया करबला में कहां थे?
क्योंकि मुस्लिम उम्मा दो हिस्सों में तकसीम हो चुकी थी। एक वो थे जो यजीद की हुकूमत और यजीद की मुमलिकत को इस्लामी हुकूमत समझ रहे थे, और ये लोग कौन से थे? नबी के दौर के लोग थे। मेरा अहले सुन्नत भाई बहुत आसानी से बात तक पहुंच सकते हैं। अगर ये कत्ले हुसैन में शरीक नहीं थे तो इन्हें अंसारे हुसैन में होना चाहिए था। अब मैं ये भी नहीं कहूंगा कि सब गलत हो गए थे, तीन हिस्सों में तकसीम हो चुकी थी उम्मा। एक वो थे जो खुल के यजीद का साथ दे रहे थे, एक वो थे जो खुल के हुसैन का साथ दे रहे थे। दरमियान में एक ऐसा ग्रोह था, एक ऐसी कसीर तादाद थी जो वक्ती तौर पे फैसला नहीं कर पाई कि अब हमें क्या करना चाहिए। उनमें से बहुत सौ ने बाद में किसी ना किसी तरीके से नुसरत इमाम करने के लिए हर मुमकिन कोशिश की। जिन्होंने बाद में कोशिश की वो नाम भी तारीखों में लिखे हुए। अब यहां पर आगे कहा जाता है कि सिर्फ यजीद जो था वो कत्ले इमाम हुसैन अलैहिस्सलाम में शरीक था। नहीं, हम शियों के लिए कोई मामूली कत्ल नहीं है, हमारे इमाम का कत्ल है। हम इसकी मुकम्मल इन्वेस्टिगेशन चाहते हैं। हम ये चाहते हैं हमें बताया जाए कि यजीद क्या अपनी मर्जी से तख्ते खिलाफत में बैठ गया था? आखिर उसे बैयत हुई तो वो खलीफा बना, तो बैयत क्यों हुई, किन्होंने की, किसने करवाई, वो सारे मुहर्रिकात क्या थे? नहीं जी, वो यजीद को उसका बाप जो है उसे नामजद कर दिया था। तो इसका मतलब है कि कत्ले हुसैन में इन्वेस्टिगेशन अगर आगे बढ़ेगी तो सिर्फ यजीद शरीक नहीं, वो भी शरीक है जिसने यजीद की हुकूमत का रास्ता हमवार किया। अब अगर यजीद कत्ले हुसैन में अकेला शरीक नहीं है, इसकी हुकूमत साजी करने के लिए, इसको हाकिम बनाने के लिए जो भी शरीक था, वो चाहे इसका बाप था, वो इस कत्ल के अंदर आ गया। अब यहां पर आगे फिर तहकीक नहीं रुकेगी, तहकीक फिर इसके आगे जाएगी। आखिर यजीद के बाप मुआविया बिन अबू सुफियान को शाम की हुकूमत किसने दी थी? अगर आप सुराग लगाना चाहें तो फिर सुराग तो लग सकता है। अगर आपने वैसे ही ताज्जुब की पट्टी आंखों में बांध ली है और कातलाने हुसैन को ही अपने हीरो समझना है तो आपकी मर्जी है, वरना हम शिया कट रहे हैं, मर रहे हैं, लेकिन आपको हद पहुंचा रहे हैं कि खुदा अपने दिमाग, अपने जहन, अपनी अकलों को रोशन करो। यजीद की हुकूमत बनाने में उसके बाप का हाथ था। मुआविया बिन अबू सुफियान को शाम की हुकूमत देने में किसका हाथ था? किसने उसे खलीफा बनाया था? कहते तीसरी खिलाफत के दौर में बाकायदा तौर पर उसे नामजद कर दिया गया था। 18 हिजरी से लेकर 60 हिजरी तक 42 साल मुसलसल अबू सुफियान का बेटा शाम के मुसलमानों का हाकिम बनाना। क्या 42 साल में मुसलमानों के पास कोई हाफिज़ कुरान, कोई मुफस्सिर कुरान, कोई मुहद्दिस, कोई ऐसा सहाबी, कोई बरगज़ीदा, कोई नबी के खानदान से मोहब्बत करने वाला नहीं था कि 42 साल जिगर चबाने वाली का बेटा, दस्तरखान में वाज़े शराब रख के पीने वाला, कुत्तों और बंदरों से खेलने वाला, वो मुसलमानों का हाकिम बन के हुकूमत करता रहा और किसी ने भी ना पूछा? नहीं, ये सब्जी बनी उमैया की नस्ल और है। और फिर जाके बहुत बड़ा तरीक का धोखा दिया जिसमें अक्सरियत हमारे शियों की भी आ गई कि बनी उमैया जो थे ये बनी हाशिम के रिश्तेदार ही थे, पीछे से इनका शजरा का गलत। खुदा ने कुरान में पहले कह दिया है शजरा तैयबा और है, शजरा खबीसा और है। अगर शजरा एक होता, मौजूद ठीक है जी, अगर शजरा एक होता तो खुदा एक ही शजरे की बात करता। खुदा ने कुरान में दो शजरों की बात की है, शजरा तैयबा, शजरा खबीसा। शजरा मलऊना और है, शजरा तैयबा और है, दो शजरे। अब मैं आपको बता देता हूं। अब्द मनाफ के दो बेटे, एक का नाम अम्र जिसे हाशिम कहते हैं, दूसरे का नाम अब्दुल शम्स। कहा जाता है कि अब्दुल शम्स का जो बेटा था वो उमैया था। उमैया अब्दुल शम्स का बेटा नहीं था। अब्दुल शम्स के बेटे का नाम रुबैया था। उमैया अब्दुल शम्स का गुलाम था। जब ये रसूल के दादा हैं जनाब हाशिम और जनाब अब्दुल शम्स, ये दोनों दादा, ये शाम में रहते थे क्योंकि शाम में उस दौर में बिजनेस, तजारत सब कुछ शाम में था, शाम में मुकीम थे। जब अब्दुल शम्स के हाँ एक गुलाम रहता था जिसका नाम उमैया था, अब्दुल शम्स का इंतकाल हो गया, उमैया ने उसके सारे कारोबार को संभाल लिया। पता चला कि अब्दुल शम्स का हकीकी वतन तो मक्का है और मक्का में इस कबीले को बड़ी इज्जत की निगाह से देखा जाता है। ये मक्का पहुंचता है, जब मक्का आता है तो जनाब अब्दुल मुतलब इससे सवाल करते हैं कौन है, तो ये कहता है मैं अब्दुल शम्स का बेटा हूं, मैं आपका खानदान हूं। फरमाते इसे काबा के करीब लेके जाओ, क्योंकि हमारी नस्ल का कोई भी ऐसा फर्द नहीं है जो काबे की इज्जत से वाकिफ ना हो। ये वहां पर जाके झूठी कसम देता है, लेकिन अब्दुल मुतलिब जो है वो इसकी कसम का इनकार करते हैं कि इसकी ना हजर असवद ताजीम कर सकता है, न इसे काबे की इज्जत और अजमत का अंदाजा है, और बनी हाशिम मुश्तरका तौर पर इसको मक्का से निकाल देते हैं। ये हिस्ट्री में अहले सुन्नत किताबों से साबित करने के लिए इसको निकाला जाता है मक्का से। ये मक्का से निकलता है, फिर ये दोबारा शाम आ जाता है। शाम में आके ये एक शादीशुदा औरत के साथ अपना ताल्लुक बनाता है। वहां से इसके यहाँ एक बेटा पैदा होता है जिसका नाम है ज़कवान। ये ज़कवान को लेकर दोबारा अपने वतन, अपने घर जाता है और अपनी हकीकी बीवी का अकद अपने उस बेटे के साथ करता है। तारीख में खुदा ने जिसे शजरा खबीसा कहा है उसकी बुनियाद तो देखें। वहां से इसके यहां एक बेटा पैदा होता है जिसका नाम है हर्ब। फिर इसके यहां बेटा पैदा होता है जिसे कहते हैं सखर। इसी सखर की कुनियत अबू सुफियान है। अबू सुफियान के यहां फिर तीन बेटे आते हैं, एक हंजला जिसे बदर में अली ने मारा, एक मुआविया और एक यजीद। एक तो यजीद मुआविया का बेटा था, एक यजीद मुआविया का भाई भी था, यजीद बिन अबू सुफियान।
ادھر سے حرب کے ہاں ایک اور بیٹا ہے ابو سفیان کے علاوہ جس کا نام ہے آس. آس کے پھر دو بیٹے ہیں, ایک کا نام ہے حکم اور ایک کا نام ہے عفان. حکم کا بیٹا مروان اور آس کا بیٹا عثمان, عفان کا بیٹا عثمان. پھر اس میں سے ایک بیٹا ہے جس کا نام ہے عقبہ. عقبہ کا ایک بیٹا ہے ولید. یہ وہی ولید ہے جب امام حسین سے بیعت مانگی گئی تو یہ مدینے کا والی تھا, مدینے کا حاکم تھا. اس کو خلافت کے دور میں کوفے کا حاکم بنا دیا گیا تھا. یہ کوفے کا مسلمانوں کا والی بنا ہوا تھا دور یزید میں. اور اہل سنت کتابیں کہتی ہیں اس نے شراب کے نشے میں آ کے فجر کی نماز مسلمانوں کو پڑھائی اور 2 رکعت کی بجائے 4 رکعت نماز پڑھائی. مال کے اشتر وہاں موجود تھے. یہ شراب کے نشے میں بے ہوش ہو کے مصلی پہ گرا. لوگوں نے اس کی انگوٹھی اتاری, کیونکہ انگوٹھی خلیفہ کی جو حاکم ہوتا ہے وہ مہر ہوتی ہے اس کی. انگوٹھی اتار کے مدینے بھیج دی کہ یا علی یہ دیکھیے کیا ہو رہا ہے, ایک شرابی کو یہاں پہ حاکم بنایا ہوا ہے اور وہ مسلمانوں کو نماز پڑھا رہا ہے. کیا کیا گیا, اس کو معزول کیا گیا؟ نہیں, اس کو معزول کرنے کی بجائے اس کو مدینے جیسی اہم پوسٹ پہ بلا لیا گیا. یہ تمام کام جو ہو رہا تھا, یہ بنی امیہ کا جو شجرہ پھیل رہا تھا, کوئی کوفے کا والی بن رہا تھا, کوئی شام کا والی بن رہا تھا, کسی کو یمن کا والی بنایا جا رہا تھا. اب میرا اہل سنت بھائیوں سے سوال ہے کہ آپ ہمارا گریبان پکڑتے کہ آپ صحابہ کو نہیں مانتے, کیا اس دور میں نبی کے جلیل القدر صحابہ موجود نہیں تھے؟ کیا ابو ذر کوفہ کا گورنر نہیں بن سکتا تھا؟ کیا سلمان شام کا حاکم نہیں بن سکتا تھا؟ کیا مقداد کو کسی ملک کی گورنر دی گئی ہو؟ تو ان تمام شخصیات کو چھوڑ کے صرف بنی امیہ کو نوازنا کہ دوسری خلافت کے دور میں جب بنی امیہ مکمل طور پہ شام کا کنٹرول سنبھال لیتے ہیں اور 42 سال تک ان کی حکومت چلتی